आए, काम तो आगे जाके छुटेगा, जिंदे बंदे ने तो हाय हाय लागी रह सै। आ, एकली ने बांध दी के? ए बेबे, एकली नी बांधी, छोरा आया था। अच्छा। छोरे नै अर मन्ने लपेट दी। फेर मखा भाई तू चाल, मैं छड़े ल्या आऊं, ना तो ऊपरे डांगर आण के अर पाट जाएंगे। पर बात तो तू ठीक है, पर ये तो कैया तो बंध्या करे। ना। बहू ने ली आती बेबे। बेबे, बहू ने नई नवेली ने क्यूकर ली आऊं? अर वाए बात सै, आजकल तै पुराणी होए पाछे भी खेत मरगे तोड़े माँ के राजी कोन्या। ए बाण, याए तो म्हारी कमी सै, पहले तो नई नई कह के चूंडे पे बैठा ल्यां हां, अर फेर न्यू सोचे काम कर ले, तो बेबे फेर क्यां तै करेगी, चढ़्या माणस के उतर्या करे। बेबे, करणिया तो खूब करेगा, म्हारे के इतनी जिम्मेवारी पड़ेगी ना जब आप संभालेंगे। ए बेबे। अर फेर जीजी, इतना चालना सै, इतना मैं कोना बाहर काढूं बहू ने। पता ही चलेंगे तेरे, एक दिन तो करणा पड़ेगा। मेरी बहू देख, कती नान्ही तै अर मोटे तै सारे काम ला राखी सै मन्ने। न्यू कह दी ना, अड़े बैठ जा, तो उड़े तै उठे कोन्या, इसा टोरा सै। बेबे, म्हारी शहर की तो सै, पढ़ी लिखी सै, अर इतने मेरे चालना से इतना करे जाएंगी, कुछ नहीं जोर पड़ता, अर हाँ। अपने आप सीख जाएगी, कर लेगी। सुनी थी लव मैरिज सै। हाँ जीजी, बात या बालकां के पसंद आगी, जीजी गोद में लेना, हमने तो कर दिया ब्याह। हाँ, बात ठीक सै, पर मैं तो तन्ने है ना, कदे की ढब्बण सै बेबे, तन्ने एक शिक्षा दूं, दाब के राखिए अपनी ने, बढ़ा चढ़ा के बात कहिए, जब काबू में आओगी, ना तो आजकल की बहू काबू में नहीं आया करती। ए बेबे, वाए बात सै, जी के बन जा ना, वो तो हगता गीत गावैगा। तेरी बहू सारा कर ले है, अर बेबे थोड़ी ए पढ़ रही सै। अर बेबे, मैं पहले तो गांती ना, बहू म्हारी भी कामिल है, ना बे, मेरी काम करण आली लागे है। पावे नी पाने में, बस न्यू नाम हो रहा सै, ए बहू फलाने का आई, बहू रेखा का आई। तो मैं तो न्यू सोचूं, तू कदे की ढब्बण है, तेरा भी नाम न्यू गाम में होवे, पाने में होवे। वा बात है, मैं के अनजान सूं। हैं? अपना संभाल के रहूंगी। ना बेबे, मैं तो न्यू कहूँ, अपनी ना दाबे रखना उतना बढ़िया है, और बढ़ा चढ़ा के अपना काम लाए रहिए, राजी बोल के ना, या बात तो तू ठीक कह सै बेबे, वाए बात सै, घणे बांध देंगे ना बालक ने, फिर भी वो घबराहट महसूस करके के मन के मसांग मत आओगा घर में। और खुली छोड़ देगी तो कती रानी चरेगी। आते बालक ने तो दाब के ले बस देस। ए बेरा ना, मेरा तो ऐसा स्वभाव सै, मन्ने अपनी बेटी ते भी प्यारी लागे सै। जणू तो क्या गा सारे काम मैं ए कर ल्यूं। मन्ने के भूंडी लागे सै, पर है ना, न्यू कहा करें, बेटी ने ले उठती और बहू ने ले बढ़ती ने। बड्डे स्याणे कहा करें ना। हाँ बेबे, या भी बात तो ठीक सै। ये भाई समझ में बात है। हाँ, देख ले तो, समझ ले। ओहो हो हो। भाई, इन दिनां में भी छान का कसूता काम हो जा है, ऊपर तो गर्मी और फिर छान बांधनी और फिर वा ठाणी। आ रहे। आ गए। तने रोटी नहीं बनाई सै? हाँ, बस ये आटा छाण ला रही, आटा गूंद के ही बना दूंगी, गरम गरम रोटी खा लियो। गरम गरम रोटी खुआ के तो मन्ने बूढ़ा करने की सोच रही के? हाँ, इसमें बूढ़ा करने की के बात है? एक बात बताओ, बना के टेक देती। रोटी हमेशा ताती ना खानी चाहिए, सीली खानी चाहिए। सीली तो फिर इतनी के खानी चाहिए, कई आने पहले बना के टेक देती। तो के करे थी, न्यू बता। कुछ नहीं, सारे का झाड़ू पोछा करया है, चाय पानी के बर्तन बर्तन डांगर ढोर के तू न करती ना, हैं? छान तू ठुआण गई ना। इसी तरह पे रोटी नहीं पुई। फिर मन्ने माँ ती कही थी, माँ सिखा दे, माँ बोली, "नहीं, नहीं सै, रहन दे।" भाई, मेरी रोटी ना टाइम ते सीली बना पो के और सीली धर दिया कर। ठीक है, ये ताती ताती खाने मेरे बस के बात ना है, डोंडरे करने। ठीक सै, छो में मत आओ और काम पाछे कर लिया करो। ये डोंडरे। ठीक है, फिर आपकी उठते पहले मैं आपकी रोटी पो दिया करूंगी। खा ली तो रोटी। फिर खा ले, पो दूंगी। चल ना, काम कर। 2 मिनट लागेंगी, खा जाओ। ये आटा गूंद के ही पो दूंगी। बैठक में जाऊं सूं, ठीक सै। फिर रोटी खा। अपनी पोए ले खा ले, मन्ने ना जरूरत। घणे छो में नहीं आ रहे हो, नहीं बता, मैं आराम तो बोलण लाग रही हूँ, आप आंखां मारण लाग रहे हो। मेरे घर क्यां ने पता नहीं ब्याह के भेजी थी के, छोटी छोटी बातां पे धमकाए जाओ। बता, या कोई बात थी? रोटियां की तो बात थी। ब्याह ते पहले तो इसा राजी राजी बोला करता फोन पर ही। देख, छोटी सी बात पे कितनी भूंडी कलह करी है तड़के तड़क। बताई, कहूँ थी पो दूंगी रोटी, 5 मिनट की शांति नहीं हुई। माँ, माँ। क्यों तस्वीर है तू? या क्या में बात हुई? घर में पड़ी पड़ी भी तू तस्वीर लाग रही। आय माँ। क्या किताब पड़ गई बेटी तेरे पे? ए माँ, दाब की कोई बात कोनी, तेरा बेटा देखिए आटा छाणू थी, मैं कल रोटी पो दूंगी, छो में आ गया। ओहो, छो में आण पे तो सुए बाण लागी। म्हारे जेठ देवर सासू न्यू बदला दिया करते मिनट मिनट में, कदे ना तो सुए बाए, रोंते, सारी रात रोए जानते, तड़के उठ के 3 बजे वाए ताकी धोनी, रोते सोते कोई नहीं, हमने बंद करया करता, ठीक है। अरे एक तू है, लाडला ते लड़ाते तू तस्वीर बाव है। ए चाल बेवकूफ, मन्ने नहीं अच्छी लगी तेरी बात। ए माँ, पहलड़ा टाइम पहलड़ा था, इब ये बात की चाल सै, न्यू बता। मैं तो थोड़े सा एक आंसू काढती ना, मेरी माँ तो जब चुप करा दिया करती, मन्ने कालजे पे ला लिया करती। ये घणे लाडां ने तो बिगाड़ दी तू, अर ना तो इब ताई टिकड़े ना पुए। ए माँ, काले तम आओगे ना, अर तो ताती ताती खा लोगे, हम तो उड़े ताती ताती रोटी खाया करते, क्यों तीन बार रोटी बनाया करती, जब पोते जब खाते माँ। हाँ, ये शहर आले डोंडरी बेटी आड़े नहीं चलना, अर घणे टसुए बाण की जरूरत ना सै। हम मारा मारा करते, सारी सारी रात रोए जा करते, कोई ना हमने बंद कराया करता। ए माँ, मैं लाडली थी। ये टसुए बाण की जरूरत नहीं बेटी, लाडली थी, अपने पीहर थी, अर आड़े काम का प्यारा, काम का प्यारा कोई नहीं होता। मैं काम कर लूंगी, मैं नाटती नहीं, तू मन्ने सिखा दे, मैं सारा कर लूंगी माँ। सिखाने जो ना होगा वो ही तो बताऊंगी के रोटी भी ना बनानी आती, ये तो शहर में भी बना माँ है। कहूँ थी मैं, उसके शांति ना हुई तेरे बेटे के। हाँ जीजी, सो उठेगा, धंधा करके आओगा, टिकड़े ना बने पाओगे तो। इब दोनों माँ बेटा उड़े गर्मी में इतने दुखी हो रहे थे। इब पो दूंगी माँ। कर ले काम, जा। क्यों छो में आ रही है तू? बहुत घणी गर्मी हो रही है, कितना ए नहा ल्यो उतना ए कम लागे है। आए। हाँ माँ। कितनी वार में लिकड़ी सै तू? दरल दरल पानी खिंडाण का मतलब ही। बता, 1 घंटे ताई के मसला थी तू? हैं? ए माँ, न्यू ए तो नहाया करे, न्यू बता, और के 2 मिनट में लिकड़ आवे? ओहो, गर्मी में और भी कोई नहा ले है, हैं? नहाया काम करते, एक डिब्बे में पूरे नहा लेते, ठीक है। अरे इब तू 1 घंटे खिंडाण मंड रही सै, अगली पीढ़ी ताई भी पानी छोड़ दो। आए माँ, सारा मैं ही खत्म करूँ, इस धरती पर कोई और भी सै? पहले अक मैं नहाऊं सूं। पहले ही ठीक थे, जो भर के ल्या करते तो देख देख पानी खिंडाया करते म्हारी जिसी, ठीक है। अरे इब गाम के बिचाले मीठा पानी नहीं रह रहा, इतना बरतो सो तुम, खारा हो गया। अरे मैं बरतूं, 2 दिन थारे गाम में आए ने नहीं होए हैं, मन्ने सब कुछ कर दिया के? हाँ, घणी जबान ना लड़ावे, पानी कम बरत्या करे, ठीक है। पानी खत्म होता जा रहा धरती का। माँ, इब के प्यास लागेगी ना, मैं तो पीण की भी टाल कर दूंगी, ठीक सै ना? ओहो, के तो बस पागल खाना खाता खाए जा, वो काम करेगी तू, है? फिर माँ, मैं के कहूँ, तू पुराने टाइम के इसे से ठा कर लिया, मैं के करूँ के ना? फिर एक बात बता, हम के मैले रहा करते, हम भी एक बाल्टी में, एक डिब्बे में, कत्ती बाल्टी की तो एक डिब्बे में पूरे नहा कर अर छेड़ दे। बताऊं, लुगाई का नहाना अर मर्द का खाणा कति सेकंडां के हिसाब में होणा चाहिए। लुगाई ने तो इतना तावला नहाणा चाहिए, आदमी का पाछा फिरे ना, हाँ, नहा ली मत। इससे तो बढ़िया वो मुंह हाथ धो लेवे, बस नहा लिए और के बता, बाथरूम हाँ, की भी के जरूरत है। और इतना पानी ना खिंडाइए, मानस हो जा तू। तू ना मन्ने माप के दे दिए, ज्यूकर दूध माप्या करे ना, न्यू माप के दे दिए माँ, मैं न्यू नहा लूंगी। हाँ, नाप के दे दूंगी, मैं आधी बाल्टी दे दूंगी। उसमें पहला एक बाल्टी गिलास थारे का ला के ना, और मसलिए सारी दे ना, और फिर दो तीन गिलास ऊपर तक घेर दिए। वो गाना माँ झूठ नहीं है, जाड्डा जाड्डा नहाती कोन्या आवली घुमाने के, तम नहाने ना देती सासू, बहू कितना नहावे, ठीक सै ना, हद होगी कति। बता, या तो चमोले भी करके भी जाणै सै। एक जबान में तो 10 काढे सै, सुनती नहीं मेरी। क्या कर रहे थे? के रोला सा के कर रहे थे? माँ ने देख ल्यो ना, नहाण के बाबत भी रोला करे जा है। म्हारे टाइम में न्यू होया करता, म्हारे टाइम में न्यू होया, बात बात पे न्यू कहवे सै। कि मैं कहती भी होगी, न्यू होया करता, इस बात पर रोला हो जाता। ना, मैं न्यू कुछ न्यू बोली, म्हारे टाइम में तो एक एक गिलास तो नहा लिया करते, एक एक डब्बे तो नहा लिया करते, और तू पानी खिंडा, ये वो टाइम थोड़े रह रहा है। ये तो समय सही कहो है। इब समय बदल रहा है, न्यू बताओ। अरे समय तो बदल रहा है, तो गरल, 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 मैं भी जब का सुनने लाग रहा था, हैं? टूटी तेरी रोकती है ना भीतर बड़े पीछे, चाहे आधा घंटा लागो, चाहे पौना घंटा लागो। फिर मैंने तो शहर में खूब पानी देख रखा है, न्यू बताओ। मन्ने के बेरा था, देखा होगा तने। मन्ने के बेरा थारे गांव में इतना तोड़ा सै पानी का। शहर में देखा होगा, आड़े गांव में तो देख तोड़ा है। अर आगे आगे ना न्यूए फरलो मचाए गए, अर सारे का तोड़ा हो जाएगा। माँ, माँ के बेटा भी वो शहर में पाणी क्यूकर पहुंचे, मोल करा पाणी पीवो। बेटा भी दो चंदे बाद सै, कती ना सुणे। बेटा। हाँ माँ। तू खोल्या ने प्या ल्या, दोफारा हो गया कती। खोल्या ने प्या ल्याऊंगा। हाँ ए बहू। हाँ माँ। आज चाले पाड़ रही है। के बात होगी माँ? तेरी सासू आगी है। बेटा, इसने समझा नहीं सकता? खड़ा होना चाहिए तन्ने कि नहीं? शर्मावै सै के ना, तन्ने शर्म इज्जत का बेरा सै के ना? कोई ना माँ, तेरा बेटा उठ गया, ये बैठ जा। मेरा बेटा तो शर्माला सै। ये एक तू देखी, जो कहे पाछे भी उठी होता है। म्हारा टाइम था, न्यू माँ बेटा होते ना एक कमरे में, वो कमरे में बड़्या भी नहीं करती, ठीक सै, अर ओल्हा काढ्या करती, अर तू मरने खागड़ के तरियां न्यू अकड़ रही है। न्यू नहीं करया करते, बड्डे छोटे की शर्म राख्या करे बेटी। एक म्हारा जमाना था, ठीक है, न्यू कोई कोई दिन में तो बोल्या करते, किसे कुणबे आगे बोल्या भी नहीं करते। क्यों, अपने आदमी ते क्यों ना बोल्या करते? नहीं बोल्या करते। लकमा छकमा खेत में, डांगरां धोरै, न्यू लकमा कोई सा देखत ना है, बोल पड़ते अपने आदमी ते। अरे एक यो जमाना है जो न्यूए नहीं, अकले मेरी सासू आ गई, अरे इसका कुछ लागे है, अर तू शर्मा ले, उठ ले। इतने के मतलब, तेरे बेटे ते बोलना छोड़ दूं मैं, हैं? मेरे आगे इतनी मना खुले, मैं कितनी चाहूँ सूं, बोलन चालन बंद ना करती, न्यूए ना ब्याही थी तुमने, अक बोलना छोड़ दिए, पर मेरे आगे शर्म कर ले, मैं इतना ही चाहूँ सूं। तेरे आगे के शर्म करूं, न्यू बता दे, तेरे आगे नहीं बोलूं, न्यू बता, तेरे आगे उसकी ते नहीं बोलूं के? ए बेबे, वाए बात सै, भेड़ आगे बीन बजाई, मटर मटर जो गाळा, तेरे तो आगे मैं सर फोड़ के मर लूंगी, जब मेरी बात तेरे पेश आवे। सुन, मैं तो तेरे आगे शर्माऊं, तू फिर मेरे आगे बाबू ते क्यों बोल्या करे? मैं कितना तेरे बाबू आगे झंगार डोलती, ठीक है? कोडण सी तेरे बाबू आगे, तेरे आगे चाचा करूं हूँ। माँ, मैं तो बतेरी शर्म राखूं सूं। माँ बस बहुत बोले तू तै। बोले तेरा बाबू आपा बतेरा सै, गला बिना कोडण बोले सै तेरा बाबू। मैं तो कितना उसकी आरती तारती। मेरे पे गलती होगी जो मैं अपनी मर्जी से ब्याह करवा के आड़ै आगी। सारे दिन मेरी सासू के ते श्लोक पूरे नहीं होते, मैं तो कती ना पक ली सुन सुन के, हैं। अर यो छोरा सै ना, यो भी नहीं सुनता मेरी तो कती, अपनी माँ का गुलाम हो रहा है कती। पर बेबे, मन्ने कुछ ना कुछ करना पड़ेगा ना, या तो मन्ने कती ना जी तै मारेगी मेरी सासू। न्यू करना चाहिए, न्यू करना ही। मैं तो पूरी खुले विचारां की बेबे, शहर की सूं, उल्टी मैं बोलती ना, लड़ती झगड़ती मैं ना, हैं। फिर भी म्हारे जमाने में न्यू होया करता, म्हारे जमाने में न्यू होया करता। इब का जमाना के है, इन्हें बेरा है? इन्हें नहीं बेरा, मन्ने बताना पड़ेगा, ठीक। अरे, या बाल्टी ना ठाई राई माता। माँ, तू आगे तो हट ले। हट ली, बाल्टी ठाई सै बेटा। चले। देखियो, और जाओगी या। चल। गेट नहीं खोल का ना री माँ। ले भाई, खोल लूंगी। जाना ना रहा, गेट खोलना पहले। चलो, चलो। चलिए। चल। ले, बहू ने कहूँ सूं, संगवा देगी आड़े का। आए मीनाक्षी। ए भगवान। ले। ले, मैं उन्हें खंदाऊं सूं, संगवा देगी, न्यार कर देगी। आए मीनाक्षी, ए बेटी। हाँ माँ। आए, मैंने कितने रुक्के दे लिए। ए माँ, सुनी कोन्या मन्ने। आए, सुनी कोन्या, दिन में भी निंदड़क सोया करें। एक म्हारा टाइम था, सब दिन सांस नहीं आया करता हमने। दोपहरे का द्वारा देखांती, फिर दोपहरे की रोटी पोंती, और सांझ के टाइम हो जाता, सब दिन न्यू रेल बंधी रहा करती। रात थोड़ी बड्डी हो सै बेटी। ओड ओड नै दांडा सै, सोया नहीं करते दोफारी में, अपना काम करे। इब का जो टाइम सै ना माँ, थारा टाइम तन्नै बता दी। इब का जो टाइम सै ना, बहू तै करे सै आराम अर सासू करे सै काम। थारे टाइम में सासू के आगे आगे हांडती होंगी बहू, इब कोई ना हांडती तै, इब तू कर ले अपना काम अर मैं तो सोऊंगी। ए बावली बेटी, न्यू जवाब दिया करे। ए माँ, पहले के टाइम में कोई जवाब ना देता, तो आज के टाइम में तै ना बहू घर में बड़ी अर जवाब देना शुरू। वाए बात सै बेबे, मैं के कहूँ, जब तन्नै मेरे तै उल्टा जवाब दे दिया तै अपने चुप रहण में फायदा सै। आज के टाइम में तो माँ चुप रहना पड़ेगा। आदमी वो ए सै जो बखत नै विचार ले, हाँ। बाकी तो गधे सै। सही कह सै माँ। चोखा बेटी? हाँ, चोखा हो रहा माँ, काम कर ले, सारा निमटा ले, बहू तो सोवेगी। आज के टाइम की बहू सै, न्यू क्यूकर करेगी थारे आगा आगा काम। मैं तो ले आ सोई, इब ना लाऊं कत्ती हाथ, मैं तो आज की बहू सूं ना। ए बेबे, मर गई कती पसीना में। अर देख ले बहू के बोल, आया जयपुर लिख रही सै, कदे ना इतनी बोली। कोई ना बेबे, नादान सै, बोल गई, ऊपरा तली होण में कोई फायदा नहीं था। कर आई मैं के घट गई, अरे दो घड़ी एसी में लोटूंगी, पसीने सूख जाएंगे। माँ, कित जा सै? ए बेबे, मेरा दिमाग खराब हो रहा सै। अरे मन्नै एसी में लोट लेण दे, दो घड़ी पसीने सुखाण दे। एसी में? आए माँ, थारे टाइम में एसी होया करते? होया करते? आए फिर यो कित तू अपने घर ते ले आई, मन्नै तो लवाया सै। फिर माँ तू बावली है, क्यों लवाया? थारे टाइम में तो न्यू बिजने ते हवा के जाया करते हैं। न्यू बता, एसी में तो आज की बहू लोटेगी। न्यू बता। ताले पाड़ दिए बेबे। और? मैं कित लोटूं फेर? तू माँ, यो खटोला सै, इसनै घाल ले और इस पर लोट जा। अरे, मैं गर्मी में पसीना में मरूं। हाय माँ, थारे टाइम में कित पंखे होया करते, न्यू बता दे। जा, मेरा दिमाग खराब मत कर। पसीना में लोट्या करते। मन्नै बेरा सै तू फोन देखण की मारी और न्यू सोचा है क्या गैलरी में पड़ जाएगी। अरे, मैं यो भी छोड़ दूंगी, तेरा एसी का भी छोड़ दूंगी। अरे वे बर्तन थे, वे मांज दिए। मांज दूंगी, मेरा पेंडा छोड़। हाँ, लोट जा आड़ै, एसी के ना लखाइए माँ। बिजना तो दे जा। उनका बिजने पाओ ना। ले, यो रहा तेरा बिजना, और इसा वाक लिए, और पंखा मत चलाइए। पहलड़ा टाइम याद कर माँ, कुछ नहीं होया करता, लाइट भी ना होया करती। बोला, शर्म वाला अपनी शर्म तै डरै, और भुंडा जाणे मेरे तै डरै। मैं तो न्यू जाणू सूं, पड़ोसियां तै क्यों तमाशा दिखाया, इब मैं बोलूंगी ऊंची, अर या किसे नै सुणे ना, न्यू कहेंगे, सांडणी नै बहू ना सुहांती। बेबे, मैं तो आड़ै पड़ जांगी दो घड़ी। देखण नै, राम जाणे के पड़ गया बहू में तै। आए, चाले हो गए कि किस शहर की बन्नो ल्याई, पढ़ी लिखी शहर की ल्याऊंगी, न्यू धन की मारी मरगी। अर वाए बात सै बेबे, मेरी कौन सुणै है, ये तो आपस में पहले ए जाण पिछाण थी इनकी। ए बेबे, राम राम, राम राम, आ जा। थारे तै एसी लवा री सै, यो बिजना के ले री सै? हाँ, वाए बात सै बेबे, घर के हुआ, दूर तै ही टुक्कर खांदा हूँ। क्या हो गया? ए जीजी, कोन्या इसी सेध सै। मन्नै तो यूं आता है, इसी जुकर गाड़ी में तो तेल सा चढ़्या करे ना, हाँ। न्यू महक सी आवे है। आए, पहले तो ना आया करती, इब चढ़न लागी के रा? बेबे, इब बुढ़ापे में चढ़न लाग गई। आए, ठीक सै ना बहू, बहू तो? बहू तो ठीक सै बेबे। ए बे, मेरी भी आपा ठीक होना चाहिए। हाँ। बहू की तो दूण मारेगी। ना, एक चुप सोया ना रावे। चौधर तो अपने हाथ में हो सै। इब मेरी नै देख ले ना, बेचारी तड़के है ना 3:30 बजे उठे सै, और वे रात तो उठ जा सै, पर उसनै काम का, न्यू बैठण का, लोटण का टाइम नहीं लगता बेचारी नै। कर्म कर रही थी बेबे। और के करूं? आगे का आगे, रोटी, परांठे, दही, चूरमा, न्यू बेबे खूब सेवा पानी करत। ए बेबे, वाए बात सै, न्यू देख्या जा सै आगा पाछा। सही बात। भागवान घर का बालक जी का। काकी, राम राम। राम राम बेबे, राम राम, जींदी रह। तेरा भाग सुहाग बण्या रहे बेटी, बस, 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 बस। आए काकी, एक बात बता। हाँ, दो बूझ बेबे। आज के टाइम में कोई किसे धोरै आके बैठे सै? आए, आज का काल का के टाइम? और? हम तो कदे की संग की सहेली है, फेर होगी सहेली, पहले हम तो ले चले जाया करते एक दूसरे के घर। आज के टाइम में कोई किसे के घर जाके बैठे सै, बतलावे सै? और तू आगी दोपहरिया में मुंह ठा के ने। आए, मुंह ठा के के? तेरी जठानी सा आऊंगी बेबे, फिर? दिन आऊं, रात आऊं, और तेरा तो हमने जिक्रा भी ना ठाया, तू क्यां तै न्यू पैनी हो रही है कती? पहले हम करया करते चुगली चाटी, आज के टाइम में कोई बहुआं की चुगली चाटी करे सै? आए, चुगली तो जब हो, जब तेरी कहते हो। मैं तो अपनी बहू की कह रही थी, किसी आस पड़ोस की भी ना कह रहे थे जी। ये अपनी बहू की कह कह के तो आग लवा राखी सै, बेरा चल गया मन्ने। इसी सीक लागी दिखी तने। दिख गई मन्ने। अरे वो गेट रहा, मेरे ख्याल बंद भी ना होगा, ऊपर तै कुंडी भी ना लग रही। अपने घर चली जा। आए, तेरे माँ बाप ने ये संस्कार दे रखे सै? आज के टाइम के तो ये संस्कार सै, थारा टाइम होगा दूसरा। ये पता, यो कलयुग आ गया। हाँ, यो कलयुग आ गया। हाँ। जा, दोहरा रहा। ना, म्हारे टाइम में ना माणस की माणस की दवा थी। ओहो, अब देख ले, थारा टाइम। ऐसे चाले पाड़ दिए बे बहू ने। बेबे, हैं? मैं बोलूं जोगी कोन्या। और तू तो नहीं मैं ना बोलूं। थारे टाइम में बोल्या करते, आजकल कौन सासू बहू के आगे बोले सै? मका बहू ने दाब ले, मैं नहीं आऊं बेबे, या तान ते इज्जत सी तार दे सै, हैं? मेरा आइए तू, और जब तन दिखाऊंगी कि बहू के हो सै। ना, मेरी सासू ना आवे, ठीक? फिर? आ तो अच्छी जा, तू आण दे जब ना। हाँ, हाँ। मैं ना धक्के खाण दूं घर घर, बहू ना ओटी ना होगी, जब बे आगी होगी आड़े। ए, ओटण की बात ना कह, समझगी ना, मेरी बहू का पूरे पाने में रुक्का सै, के तितरी की तरियां लाग रही सै बोलण, करके न्यू। तू म्हारी सासू सै, हम तेरी सां। वो तो बेरा रुक्के का तो बेरा चाल जागा किसा रुक्का सै। ना पाणी ना, ना बे सुदेश। या जा। ना, के बेरा शहर की, ये शहर की ये हो सै, हैं? और किते है ना, मोड़ आली ल्यावे, और ते किते ना ये होए, ठीक है? और मैं पहले मैं कहूँ थी, दाब ले बहू। तेरे तो गाम की आ रही होगी ना। और मेरा तो बेबे आ रही सै, मेरे का जिक्रा ना करे। जा, करवा ले इज्जत, जा। कुंडी ला दूं, फेर आ जा कदे। हाँ, ये बहू। हाँ माँ। मन तो डरती न चा पाणी की भी ना कही थी कि मैं जब बना गई तू चा पाणी बना दे। आई क्यों सांग दिखा दिया, या तो साग कहेगी म्हारे घर की हवा गई। कोई ना माँ, आज के टाइम में न्यू जाया करे, कुछ ना होता। कौन किसकी वो करे सै, छोड़ दे इन बातां ने। ये पागल बात मत करे, छोरे ने बेरा लाग गया ना। के कर देगा वो? तेरे पत्ते साफ कर देगा। पहलड़ी करवा लेती होंगी पत्ते साफ, मैं आज की बहू सूं, मैं ना करवाऊं पत्ते साफ, ठीक आड़े रहूंगी। जा तो मेरा सर मत फोड़े, मेरे बस का कोई ना इतना बैंडना तेरी गैल्या। मैं तो एसी में। किन घर क्या, किन छोटे, किन बड्डे की, तू बड़ी सांडनी छठी, हैं? सच्ची कहा करे बेबे, एक बिना कोई रहियो ना, एक किसे को होइयो ना। एक बेटा सै, मैं न्यू सोचूं सूं, क्यूकर बस जा, क्यूकर बस जा। अर मैं बेटे ने कुछ ना बताऊं, खामखा की टेंशन ना दूं। अर मेरे बेटे ने बेरा लाग गया ना, मेरी माँ की गैल यो व्यवहार करण लाग गई, इन्ने खत्म कर देगा। अर फिर के होगा, माँ डाणा आला अपमान हो जाड़ दिया। नहीं बेबे, एक बेटे आली माँ के तो बहुत जिंदगी झंड है, कति खराब है। बेबे, भगवान दो बेटे दिए, एक के उस सारे एक न्यू सोचा दूसरे में चली जाएंगी। कोई राह नहीं बेबे मेरा। हाँ, ये घणी हाण होगी, माँ भी बोलती ना सुनती, हैं? ना इतनी हाण में तो मेरे धोरै आ लेवे। माँ, माँ। हाँ। क्या हो गया माँ? टक्कण देगी कि ना टक्कण देगी मन्ने? के? मैं नहीं बोलना चाहती फालतू तेरे तै कती। अर मन्ने धंधा दिखा सै, मैं सांझ का भी कर लूंगी बोल बाली। ए माँ, न्यू क्यां ती कहवै सै? पहले मन्ने न्यू बता, तू इतनी हाण की न्यू क्यूकर लोटी सै? बेबे, मैं लोटूं? अर चाहे धंधा करूं, तने के मतलब है? क्यों माँ, मन्ने मतलब क्यों ना, न्यू बता। ना बेबे, मन्ने दुख आ गया तेरी बातां का, अर मैं तेरे ते भिड़ना नहीं चाहती। आए माँ, तन्ने दुखाया? न्यू बता, थारे माँ बेटा के आगे पाछे हांडूं थी मैं, थोड़ा वार सवेर भी काम होवे था, क्यों शहर में कदे करया नी। तू मन्ने के कह देती मिनट में, म्हारे टाइम में न्यू होया करता, म्हारे टाइम में न्यू होया करता। मैं तन्ने कदे समझी, हैं? बेटी ढाळ राखी। उस दिन मैं कालजे के लागण भाजी, तन्ने न्यू बगा दी मैं, कालजे के भी नी लाई तन्ने मैं, हैं? न्यू बता। बेटी, या बात तो तू ठीक कह। फिर माँ मन्ने दुखाया, फिर माँ मन्ने भी न्यू था, क्यूकर घर वो करना, फिर मैं भी थोड़े से उस माँ का, मन्ने भी कह दिया, आज का टाइम में न्यू न्यू होवे है, मेरी भी गलती है माँ। ए, मेरे विचार ना थे ये, मेरी ढब्बण के थे। बेटी, मेरे ते बहुत बड्डी गलती होई। ना माँ, गलती तो तेरे ते के माँ, मेरे ते भी बहुत बड्डी गलती है, मन्ने माफ कर दे माँ, ठीक सै ना? न्यू ना करे कती। अपने विचारां ते, जो मेरे विचार खुद के थे ना, मैं एक अपनी ढब्बण के विचारां में आ गई थी बेटी, अर मैं उसे तरीके ते रहूंगी। तू मेरी बेटी ते भी बत्ती है मन्ने, अर मैं आगे पीछे के कदे कोई रंडी रोणे नहीं रहूंगी। बेटी, आच्छी तरियां रहवेंगे, जो टाइम सै ना, इसके हिसाब ते जिसा टाइम हो, उसे तरियां घर में रह ले। सही बात है माँ, पहले तो के बेरा के के था, इब तो टाइम बदल गया, इब पहले टाइम की क्यूकर होंगी बहू? ना, सोलह आने की बात है, सोलह आने की बात है। माँ, वाए तो खुले विचार राखो, और तो के है। ना, खुले विचार राखूंगी री बेटी, घर में बढ़िया तरह प्यार तै रहा करूंगी, कोई न्यू नहीं करूंगी के बहू है और बहू की तरह खींच कर रखूं। ठीक है माँ। अर माँ, मैं भी थोड़ा थोड़ा करके सारा काम आराम आराम तै करूंगी, ठीक है? डांगर ढोर का भी सीखूंगी, बाहर भीतर का भी करूंगी, घर का भी करूंगी माँ, और तेरी सेवा पाणी भी करूंगी। तू जुकर कहेगी इस घर में न्यू होगा माँ। ए बेटी। ठीक सै, कोई शिकायत का मौका मैं नहीं दूं कदे भी माँ। बाहर ताईं हांड्या हूँ, मेरा और सासा जी। ए माँ, क्यों ना? जी दुखी हो रहा था। ए माँ, के बनाऊं? बेटी, ए, जो जी करे वो बना लिए, मैं तो जो कुणबा खाना वो ए खा लिया करूं, कुछ आदत ना है मन्ने। ठीक सै माँ, तू इतना घूम आ, इतने मैं किमे देख लूं, रसोई में बना दूं। बना ले बेटी। क्या ना गर्मी में दुखी हो, नमकीन चावल बना ले। ए माँ, कुछ ना, रोटी राटी बना दूंगी, रोटी राटी खा लेंगे। हाँ, ये दुखी क्यों होना है? इसी दूर ताईं। अरे देखिए, बहू ने एकदम सांसें तार दिए। ठीक कह सै बेबे, मन्ने रेखा के कहे तै, अर बहू का पट्टा चढ़ा दिया। ना, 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 जीजी, सीख मंगा दे भीख, वो मेरी गेल्यां नेवा हो गया। आए, मैं इब कुएं में पड़ूं अक झेरे में लिकड़ूं, देख के चाले पाड़े बहू ने। आए, आगा आगा तो धंधा करया करती, अर आज हाथ पकड़ के न्यू बाहर काढ दिए। मेरा तो छोरा भी किसा ए कोन्या। अर मैं तो न्यू बड़ाई करे जाया करती, न्यू भी सूझे मन्ने। ए रेखा? हाँ। हाँ बेबे। न्यू क्यूकर बैठी तू आड़े? आए बस, ठा की मारी बैठ गई सूं देख। ना बेबे, लाल आँख हो रही सै। ना, कड़े दवाई घाली थी आँख्यां में, ज्यां तै हो रहा होगा। ना ए बेबे, न्यू ऊपर ऊपर तै राजी बोले तो कुछ नी। पढ़ ली मन्ने तो, तितर जाणे तितर की, मैं जाणूं तेरे भीतर की। ना, सुबह सुबह बैठ गई थी आड़े। ए, इसी ढब्बण सै तू मेरी, हैं? दबाण लाग रही बातां ने, बात बता कौन सी सै? माणस माणस की दवाई हो सै। ए, आई, बावली बेबे, ले तो कर दू ना, घर से दोफारी में सुनेंगे। बात बता, बात बता। न्यू ना करे, कती नहीं करेगी। के पूछेगी तू? कती नहीं करेगी। मैं तो तन्ने न्यू कहा करती, अक बहू तै बढ़ा चढ़ा के बात करिए, अर मेरी नै आज घर तै काढ दिए। हाय। के बात होगी, किमे लेन देन पै होगी के? बेबे, वा तो है ना, शुरू तै चढ़ी चढ़ाई आई थी। वा तो बे इतनी चाली सै, बासी तो टूक दे सै। अर बेबे, मैं तो बाहर है ना, तेरे कैसी आगे न्यू कहा करती है, मेरी तो मुट्ठी में रह है, जड़ै कहूँ उड़ै बैठे, जड़ै कहूँ उड़ै उठे। पर बे मेरा नी कदे कदर करी सुदेश। मरज बंध गया तेरा, मेरे तेरे जिसी तो साफ बतला लेती ना, इतना मरज ना बनता बावली बेबे। न्यू नहीं करनी चाहिए। आपस में एक दूसरे की दवाई हो सै, सौ ढाल की शिक्षा देवे, अर तो दुख हल्का हो जा सै। हाय, तने बेरा के दुखां तै पाल्या है, मैं नी सोचूं थी या इज्जत बंधी की बंधी रह जा। और तू तो निरा धंधा करण की शुरू तै। मका बेला ओठा लिकड़ी अर चौबारा चढ़ी। 16 आने की बात सै बीबी, तने बतेरी इज्जत बांधी। अर देखी, आज मन तो ऊँ फेट गई तू, अर तेरे धोरै आऊं थी मैं। ये मेरी बहू मान गई, अपनी गलती मान ली, मैं तेरे न्यू समझाण आऊं थी। और ये तेरी तो जो बढ़िया है बेचारी। ये तू आई पाछे से ना, मन्ने कही उससे। आई मन्ने तेरे तो चाह की कही थी ना, और क्या मन्ने मेरी ढब्बण आगे जा तार ली तने। हाँ। ये बेबे, वा भागवान सै। बे तेरी भागवान सै। भाई, है सु बेबे, मैं छोसी में उठी कोन्या। हाँ। अर जीजी वा तो इसी राजी राजी बोल के न्यू बोली, ए माँ, मैं तो न्यू सुझाना चाहूँ थी, यो पहला अर आगे का टाइम बखत मन्ने बतावे, जो ईब टाइम सै ना उसने बरत ले। या बात ठीक है, जो टाइम ना काट जाएगा ना, वो जैसा इंसान नहीं। अरे रेखा, मन्ने उदन ढब्बण ढब्बण बतलावैं थे ना, थोड़ी न्यू सोच ली, खैंच के ल्यूंगी। आए, तेरी बेबे, मैं खैंच दी बहू ने। तेरी बहू तो संस्कारां की भरी पड़ी सै। हाँ बेबे, गलती मान ली, सुधर गई। तन्ने उसके ऊपर थोम भी आई सै, लड़ी भी सै। हाँ। ये जब भी तम दोनों सासू बहू माँ बेटी की तरियां होगी। होगी। ये मैं सारी हाण न्यू कह चाली है, अर जब भी वा मेरी कोन्या होई बेबे। ना बेबे, अरे इसा आदमी है ना, गलती ने गलती नहीं मान्या करता। मैं तो बेबे गलती ने गलती माने तो घणा बढ़िया बालक हो है। मैं तो बेबे कुआ जोहड़ देखूंगी ना, शर्म में जाऊंगी। कती नहीं देखेगी। अरे बात सुन ले, समझाऊंगी तेरी बहू ने। वा ना समझे सुदेश। देखे थारी तै नंगी बुच्ची कुछ ल्या भी ना रही। ऐ तने सब ढाला झंडे बांधे के, हैं? अर आज वा तने रुवावे है। वा ना समझे बेबे, वा ना समझे। मैं तन्ने जो घर चढ़ाया है ना, ते होड़ नहीं कर सकता। लुगाई एकली इतना कर नहीं सकती जो तन्ने कर दिया। मर्द माणस तो बेबे, वाही बात सै, सब कुछ कर दे, पर तन्ने लुगाई ने मर्दां आला काम करया सै। अर बेबे, उसने मैं समझा दूंगी, कुआ जोहड़ नहीं देखेगी। आजा, ये तो दो घड़ी बैठांगे मेरे धोरै। चोखा बेबे, तेरा भला हो, तेरे बेटे पोते जींदे रहो बेबे। ए, तेरे जैसी ढब्बण भी सबने दो रे बेबे। अरे बेबे, मेरे जैसी बहू भी सबकै हो। हाँ बेबे, सबकै हो, मैं तन्ने कहूँ। हौसला बढ़ गया मेरा, ना पां तले की धरती लिकड़ गई थी बेबे। सही कह सै बेबे, मैं तन्ने कहूँ इसी बहू राम सबने दो बेबे। राम राम, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने जो नाटक बनाया है, एक आगे पीछे के जमाने ने देख के बनाया है भाई। म्हारे जिसी बावली बूच न्यू कह दे, पहले न्यू करया करते, पहले न्यू करया करते, नहीं भाई, टाइम के अनुसार चलना चाहिए। ये बाले बालकां के कर्म, अपने मौज तै रहण के, हमने जो कर लिया, वो कर लिया। अर ना बे किसे पड़ोसी की सीख लेनी चाहिए, खुले विचारां तै रहना चाहिए, बालक ने खुले विचारां तै रखना चाहिए। बहू ने अपनी बेटी समझोगे ना, अर तै कोई दिक्कत आवे नहीं गी। अर बहू ने बहू के तरियां लेकर टारगेट बनाकर उसकी खिंचाई बैठाओगे, खिंचा तानी रखोगे, अर तै एक टाइम इसा भी आओगा, बहू का भी आओगा, वा बहू दुखी करेगी। अर इसा मौका क्यों दो भाई? अपने ठीक हिसाब तै रहोगे तो यो टाइम घर में खिंचा तानी का आवे नहीं गा, सुख शांति बढ़ेगी। और जो बड़े छोटे की इज्जत रखे है, वो घर ऊंचा चढ़े है। अलग बात है भाई, उस घर में किसी चीज की कमी नहीं रहती। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लगा। राम राम।